बी टेम रे मां दूसरा जिता भी देवी देवता सब बरात रा जका अगवानी हुया और कियो रे केने घर, पछे एक आदमी तो घर ही रहणो पड़ी। जण कियो बस नारद जी कों खातर है, काम तो ये करी, पण महाराज आपां है जको घरे है जको गणेश जी महाराज ने विनायक जी ने आने ही छोड़ो, यही ठीक है। ज्यों ही बरात रो प्रस्थान होयो, बी टेम में नारद जी महाराज, क्योंकि ए तो महाराज बस आपां ने ठा ई है। हाँ, काम हो सा। जण घरे गणेश जी महाराज ने देख रख्यो, बोले, महाराज, किशन भगवान तो ब्याव करने जावे है, अर थोने अठे घरे चाबियां रो गुच्छो दियो है। आऊं पहली थोरो ब्याव होणो चाहिए, कायदो वही मांगे। और महाराज, गणेश जी महाराज रे बा बात है जकी बिल्कुल फिटोफिट बेसाण दी। गणेश जी महाराज आपरी सेना ने जको ऑर्डर दियो, जिता भी है जका मूषक है जका जाकर के, अर जो भी रथ घोड़ा बग्गियों चाले, हाँ, बठे जको महाराज जगह जगह है जको जमीनियों रेडी रेट कर दी, जमीन है जको चालणी बेच कर दी। अम्बे रथों रा टायर है जका बठे बड़न लाग्या। मां बोले, रे काई हो, गणेश जी रो कोप उग्यो, विनायक जी रो, जण बुलाया। जण गजानन जी महाराज कहे कि मने घर छोड़ियो है, ई कृष्ण भगवान हूं पहली क्यों मारो ब्याह होणो चाहिए। जण बे देवी देवता सारा भगवान गणेश जी महाराज ने प्रार्थना करे, स्तुति करे, गणपति आयो काज सरेलो, घर के नवल बिहारी जी रो ब्याह। रणक भवन से आओ गजानन, और रिद्धि सिद्धि बहुत करेलो, अरे गणपति आयो राज सरेलो। तो फिर महाराज कहे, सूंड सुंडालो और के दूंद दूंदालो, और ऊपर छतर धरेलो, और गणपति आयो राज सरेलो। तो फिर महाराज कियो है कि ओछी सी पींडी और पग धमला सा, अर बठे भोजन बहुत करेलो, अरे गणपति आयो राज सरेलो। गणेश जी महाराज कहे, बा तो बात ठीक है, पण महाराज यूं पहली मारो ब्याह हुआ है, एड़ो और एड़ो बंदड़ो हूं बणो, इरी दो लुगायां है तो मारी दो ही होणी। तो गणेश जी महाराज कहे, कसुंबल पाग, मारे जकी कसुंबल पाग होणी, अर पछे केसरिया जामो, अर बंदड़ो आप बणेलो, अरे गणपति आयो राज सरेलो। पछे ओ तो किशन तो महाराज गरुड़ पर सवार है, अर मारी सवारी कोनी वे? मंगनो हाथी और के लाल अंबाड़ी, अर पछे ऊपर चंवर ढोले, दो चार पछे चंवर ढोलण वाला ही जो है। गणपति आयो राज सरेलो। अरे राय आंगणी के ढालियो गलीचो। अरे बठे ब्रह्मा वेद पढ़ेलो, ब्रह्मा जी है जको वेदों रो साखोचार पढ़े। गणपति आयो राज सरेलो। जण महाराज पद्माराम जी महाराज लिखे है कि पद्म भणे भण मैं पाए लागूं, अरे पछ ओ रुखमण कृष्ण बरेलो, पछ ओ बरी रुखमणी। गणपति आयो राज सरेलो। जण बां किया जिता जतन करिया, पण महाराज नारद जी महाराज किसो तो ही टिकिया। नारद जी महाराज कोई है कि जा बठे राजा भीम रे कुंदना पर और जार कह्यो के थारे आ रुखमणी रे जोड़ रो बर थोने ठा कोनी, हूं बताऊं। बोले कोई? जण के नारद दुविधा घाल गयोई और कर दानव को काल। राजा ने शिशुपाल बतायो, ओ रानी ने तो कृष्ण बतायो, ए राजा, राजा ने शिशुपाल। अब नारद जी महाराज बठी गड़बड़ कर दी, काई के नारद दुविधा घाल गयो और कर दानव को काल। अरे रानी ने तो कृष्ण बतायो, राजा भीम री रानी रुक्मणी री माँ, जकी ने देख कर कियो कि रुक्मणी रे जोड़ रो बर है जो ई संसार में है जण महाराज कृष्ण भगवान है। और राजा भीम ने और रुक्मणी रो भाई हो रुक्मइयो, जके ने बोने कियो कि ईरे जोड़ रो चंदेरी रो राजा है शिशुपाल, बीरे जोड़ रो ईरो बर नहीं है। हमें बताओ थे, वा रे वा रे नारद, जणी आप क्यों भाई फलाना आदमी नारद रो काम करे। तो रुक्मणी हमें बठे भी जिद करे और वो रुक्मइयो जबरदस्ती रुक्मणी ने कहे कि तने जको चंदेरी रो राजा शिशुपाल है जके रे हाथे ब्याव करणो पड़ी। तो रुक्मणी बठे आपरे भाई रुक्मई ने कहर बोले, रुक्मैया सुण म्हारी बात। अरे बंधु रुखमैया ओ बैरी बसायो तैं दीनानाथ से। अरे मेरा भाई रुखमैया रे, बैरी बसायो तैं दीनानाथ से। ए बड़े पातक सूं छावियो रे, बड़े पातक सूं छावियो रे, ओ कंतो तो। ओ बड़े पातक सूं छावियो रे, ओ कंतो तो। ए बो मन तो बीरा जबी गयो रे, बो मन तो बीरा जबी गयो रे, तैं दोय बुलाई ताने रे, बंधु रुखमैया, बैरी बसायो तैं राजा राम से। ओ मेरा भाई रुखमैया रे, बैरी बसायो तैं दीनानाथ से। अरे, बहुत बढ़िया भैया, आनंद। ए हळदी जळदी ओ ना तजे रे, हळदी जळदी ना तजे रे भैया, ओ खटरस तजे नी। ए हळदी जळदी ना तजे मो, खटरस तजे नी। ए असली तो गुण तजे रे, असली तो अवगुण तजे रे भैया, गुण ने तजे गुलाम रे, बंधु रुखमैया। वाह विकार जी, ओ मेरा कार जी आनंद ले, बंधु रुखमैया, बैरी बसायो तैं राजा राम से। जन्म से। अरे। ए रुखमण पतरी प्रेम की वो, रुखमण पतरी प्रेम री वा, ए जी जोशी ओ रुखमण पतरी प्रेम की वो, ए जी जोशी। ए पदमैयो स्वामी भण रे, पदमैयो स्वामी भण रे, कोई भाखे रुखमण नार रे, बंधु रुखमैया अंधेरी बसायो ते दीनानाथ से। अरे मेरा भाई रुखमैया अंधेरी बसायो ते दीनानाथ से। बोले कृष्णचंद्र भगवान की, गोप सिंह जी भोमिया जी महाराज की। रुखमणी कह रे बंधु रुखमैया, तैं बेर बसायो है ओ दीनानाथ से, क्यों तैं ओ बेर मोल लियो है भगवान? बड़ पातक सूं छावियो। और के वो ऊगंतो दो पान, दरखत रे चाहे कितना ही पत्ता हो, दो ही पत्ता मान्य है। भगवान कृष्ण एक बार भीम ने कह्यो, बोले भीम, कांई दारजी, के किता पात बण रा है और किता है नावण तुम्हारा, और किता अंगल आकाश के किता ई पृथ्वी पर तारा, और धरती किताक पांवडा अर के पर्वत किताक सेर। अरे इतनी भीम बता दे तू और पूछ लई फेर। भीमसेन के बोले महाराज, मन्ने कोई ठा ई बात रो, तो थारा मां ज्योतिष रो जाणकार कुण है? बोले सहदेव, क्योंकि प्रथम पुत्र धर्मराय धर्म सूं धरती तोले, और दूजा भीम बलवान वो के 80,000 गज ताकत तोले, तृतीय अर्जुन अभिजीत के बाण लाखों पर एका, अरे वो सत सूं पूत सहदेव के वेद चारों री रेखा। नकुल सहित पांचों वे भी हस्तिनापुर रहते अठे। अरे बेताल कही विक्रम सुनो तो कहूँ पांडव गया है कठे। अब महाराज बा भगवान कृष्ण रे मुखारबिंद बाणी चाले, बा कोई वेद शास्त्र में थोड़ी है। भगवान कृष्ण ने बोले पांडव के, बोले दयाल आप ही बताओ। तो भगवान कृष्ण के बोले भीम, दो ही पात बण रा, दरखत वे नी जके रे उगता दो ही पान होया करे आनंद, वे ही पत्ता गिणीजे, बाकी चाहे लाखों करोड़ों पत्ते कोई गिणती में नहीं है। दो ही पान बण रहा है, दो ही पात के बण रहा है और दो ही है नावण तुम्हारा। इंसान रा नावण दो हीज है, आवतो दाई और जावतो भाई। कई भाई मारा तीन कहे तो कई बेरंग फिरे जको न वो तीसरो नावण कने जावे। हाँ, कई बिना ब्याह ही रहे, बाकी नावण है जका दो हीज है। दो ही पात बण रहा है के दो ही है नावण तुम्हारा। अरे वो चार आंगल आकाश, अरे दो ही पृथ्वी पर तारा। अपनो लिलाड़ है जको चार आंगल है, अपने लिए वो आकाश है, दर्पण बिना दिखे कोनी। अगर जे आंख्यों नहीं हुए तो सबसूं बड़ा तारा मारा तो यही है। आंख्यों ने मुजरो हाथ में जरूरत रहे कोनी। चार आंगल आकाश के दो ही पृथ्वी पर तारा। अरे धरती एक जी पांवडो, चाहे पांवडे में माप लो, चाहे अर्जुन सिंह जी पुरुष में माप लो महाराज, आखिर में इतनी मिलनी है। कहा चिणावे मेड़िया और लांबी भींत ओसार। अरे के घर तो 3.5 हाथ, अरे पछे घणो ही लंबो वजन पछे 3.75 में तीन बेसी मिले कोनी। हैं? बिती कौम री बात है। बाकी आप 100 बीघा दबी बैठा तो कोई है महाराज। हाँ, धरती एक जी पांवडो और के पर्वत 1.25 सेर। पर्वत माँ रे बच्चों गर्भवास में वे तो माँ रे लिए वो है जो पहाड़ रे समान है। पर्वत सवा सेर, अरी के इतनी भीम बताई दी तो और पूछ ले फेर। तो रुक्मणी कहे, बड़ पातक सूं छावियो, अरे वो ऊगंतो दो पान, अरे वो मन तो जद गयो त्यां दोई बुलाई जान। अरे बंधु रुखमैया तैं बेर बसायो है ओ दीनानाथ से। तो फिर रुक्मणी कहे, हळदी जलधि ना तजे और खटरस तजे नी आम। असली तो औगण तजे पछे गुण ने तजे गुलाम। अरे बंधु रुखमैया तैं बेर बसायो है ओ दीनानाथ से। तो फिर रुक्मणी कह रही है आपरे भाई ने, बोदी बाड़ फरांस री, क्योंकि फरांस री जकी बाड़ वे नी जकी बिने घणी हाई हो, ठोकर भेळी करनी को पण मती भूजे के बा। अरे, ऐसे ही तार जी, नुगरे माणस री अगर जे आपां लोग दोस्ती कर लो तो महाराज बिने तोड़नी को पड़े नी। बा ऑटोमेटिक ही टूट जाया करे। बोदी बाड़ फरांस री के बिन भोरी भुर जाए। अरे नुगरे नर री दोस्ती, अरे पछे बा घटत घटत घट जाए। अरे क्या भाई तार जी लावा लेबो कर दे। बंधु रुखमैया तैं बेर बसायो दीनानाथ से। इन ढाळे रे महाराज रुक्मणी मंगल रा भजन है, कदी कदी मिले मौको। तो फिर कहे, रुखमण पत्री प्रेम की, अरे बा बेसी भेजी के जोशी हाथ, अरे पदमैयो स्वामी बणे, अरे पछे भाखे रुखमण नार, अरे बंधु रुखमैया तैं बेर बसायो है दीनानाथ से। बोलिए कृष्णचंद्र भगवान की, मोर मुकुट बंसी वारे की।